एह् मन असला च नोखा ऐ। तुसां दा मन अतीत च जाई के कुछ एहो जिहियां गल्लां तोपी के लेआंदा ऐ, जेह्ड़ी काफी पैह्लां खत्म होई चुकियां हियां। कदें-कदें अतीत दी गल्लां गी याद करना चंगा होंदा ऐ, पर केई बारी अतीत कुछ गल्लां गी भुल्लना जरूरी होंदा ऐ। तुसां दा मन कल्पना दे जरिए अग्गें दे भविष्य च बी जाई सकदा ऐ। कन्नै एह् जरूरी ऐ कि तुस अपनी कल्पना कन्नै आखर केह् करदे ओ, कि'यां कि नीति वचन 23 आयत 7 गलांदा ऐ, "मनुक्ख जेहो जेहा विचार करदा ऐ, ओहो जेहा ही बनी जंदा ऐ।" शायद असां नेईं जानदे ऐ कि एह् किन्ना असरदार वचन ऐ। में इसगी इस तरह कन्नै गलाना चांह्दी आं, जित्थै मन जंदा ऐ, उत्थै ही मनुक्ख जंदा ऐ। अपनी गल्ल रक्खने आस्तै में इत्थै एह् गलांदी आं, जे तुस अपना मन हॉट फज सन पर रखगे, कन्नै जे तुस अपना मन उस पर ही लगाई रैंह्ग, तां में दावे नै गलाई सकदी आं कि तुसां हॉट फज संडे ही खांग। केह् तुस इस सिद्धांत गी समझे हन? तुसां चों केई लोक इत्थै चाकलेट पर अपना ध्यान लगाई के आए होंग। आमीन। है ना? खैर, एह् इक बधिया तरीका ऐ इसगी समझाने दा। पर सच्च तां एह् ऐ कि जित्थै तुं'दा मन जंदा ऐ, उस दिशा च ही तुसां बी चलना शुरू करदे ओ। कन्नै जेह्ड़ा असां सोचदे हन, ओह् जरूरी होंदा ऐ। केई लोक सोचदे हन कि ओह् अपने विचारां गी रोकी निं सकदे। रोकी सकदे हन। तुस अपने विचारां गी चुनो, कन्नै बड़ी सतर्कता कन्नै चुनो। बाइबल 2 कुरिन्थियां च गलांदी ऐ कि जे कोई गलत विचार तुं'दे मनै च औंदा ऐ, तां तुसें गी उसगी कैद करियै प्रभु दे अग्गें लेआना, कन्नै प्रभु दे वचनां चों कुछ चुनी के उस पर विचार करना ऐ। हुन हर बंदे आस्तै प्रभु दी इक खास योजना ऐ, कुछ लोकां आस्तै नेईं, हर इक आस्तै। हर इक बंदे आस्तै जेह्ड़ा इत्थै ऐ जां टीवी पर एह् दिक्खे करदा ऐ, तुं'दे आस्तै प्रभु दी इक खास योजना ऐ। पर बाइबल साकी सखांदी ऐ कि रोमियो 12 च जिसगी जानना जरूरी ऐ, तां चलो उत्थै चलिए। रोमियो 12 आयत 2, शायद एह् ओह् सब तों पैह्ली गल्ल ऐ जेह्ड़ी साकी प्रभु दे वचन तों सिक्खनी चाहिदी ऐ। इस संसार दी तरह ना बनो। पौलुस मसीहा गी सखाए दा ऐ, ओह् गलांदा ऐ, हुन बाह्र जाई के दुनिया दे लोकां दी तरह बर्ताव निं करना। दुनिया दी रीत कन्नै परंपरा मताबक आपूं च बदलाव निं लेआना, पर तुं'दे मनै दे नमें होई जाने तो तुं'दा चाल चलन बी बदलदा जाए, जिस कन्नै तुस प्रभु दी स्हेई कन्नै खरी मंशा पूरी करी सको, क्योंकि तुसां आपूं गी साबत करी सको। दिक्खो, अपने आस्तै प्रभु दी म्हान योजना दे बारे च जानना खरा ऐ, पर इसगी तुआकी साबत करना होंग, कन्नै इस आस्तै तुसां गी प्रभु दे वादेआं पर खड़े रैह्ना होंग। वचन दा उपयोग करो। प्रभु केह् गलांदे हन, एह् जानो, कन्नै दिक्खो उस कन्नै कम्म बनदा ऐ जां नेईं। तां लिखेआ ऐ, तुं'दे आस्तै प्रभु दी खरी योजना ऐ। कन्नै असल च मिगी एह् सब इस तरह गलाना पसंद ऐ कि जे तुस प्रभु दी तरह सोचगे, तां प्रभु दी तुं'दे आस्तै जेह्ड़ी खरी योजना ऐ, ओह् जरूर पूरी होंग। प्रभु दी तरह सोचना शुरू करो। हुन सब कन्नै पैह्ला जित्थै शतान असां पर हमला करदा ऐ, साकी हरान दी उसदी नंबर 1 योजना ऐ। साढ़े मनै दे खलाफ उट्ठना, साढ़े मन च झूठ पाना, एहो जिहियां गल्लां जिन्हां तो प्रभु दा वचन सैह्मत निं ऐ, जां शायद ओह् साढ़े कन्नै बी ओही करंग जेह्ड़ा उन्नी हव्वा कन्नै कीता हा। मतलब, ओह् सच्च गी जरा जेहा बदलदा ऐ कि प्रभु असल च एह् गलाया कि तुसां ओह् फल निं खांगे। प्रभु जानदे हन कि ओह् खांदे ही तुसां उं'दी तरह बनगे। उन्नी वचन गी पूरी तरीके तो निं तोड़ेआ, उन्नी उसगी मरोड़ेआ, बस जरा जेहा। कन्नै में जानदी आं कि जे तुस मसीही ओ तां तुसां एह् सुनेआ होंग, ओह् तुं'दे कन्नां तो बाह्र आने तक। पर में तुसां गी एह् फिरी दसगी, तुसां गी प्रभु दे वचन दा ज्ञान होना जरूरी ऐ। कन्नै इसदे आस्तै जरूरी ऐ सनेहा सुनने कन्नै सिक्खने तो बद्ध कि कुछ होर करो। तुआकी आपूं वचन सिक्खना होंग। जेह्ड़ा कोई डाक्टर होना चांह्दा ऐ, ओह् एह् कदें निं चाह्ङ कि ओह् होंग बगैर कोई मेह्नत जां पढ़ाई करे बगैर इ'यां गै डाक्टर बने। कन्नै जे कुसै एहो जेहा कीता बी, तां में यकीनन उं'दे अल निं जांग। खैर, अज्ज साढ़े बिच काफी लोक एहो जेह् हन जिं'दे अल दमागी ज्ञान दी कोई कमी निं ऐ, पर एहो जेह् लोकां दी घाट जिन्हां गी प्रकाशन मिलेआ ऐ। साकी जानकारी ऐ, पर प्रकाशन दी जरूरत ऐ, कन्नै प्रकाशन वचन दा पालन करन दी समर्थ औंदी ऐ दर्हाने कन्नै, मतलब वचन गी बार-बार सुनना, कन्नै जिसलै बी हर बारी तुसां प्रभु दा सत्त वचन सुनदे ओ, तां उस च ओह् धोखे दी इक होर छोटी जेही परत ढांदा ऐ, जिस च असां जिंदे आं। साकी अर्ध नियमित तरीके तो मन कन्नै संबंधत कुसै सिक्खेआ गी सुनने दी लोड़ ऐ। साकी इस सिक्खेआ दी बी लोड़ निं ऐ, जेह्ड़ी साढ़े मूंह तो निकली होए अक्खरां दे समर्थ पर कुछ रोशनी पांग। कि'यां कि जे तुस अपने मनै गी हल्ले सिद्धा ना कीता, तां तुस कदें बी उसी सिद्धा निं करी पांग। जे तुस हल्ले प्रभु दी तरह गलाना नेईं, सोचना नेईं सिक्खी पाए, तां तुआकी ओह् सब मिलने दी कोई उम्मीद निं ऐ जेह्ड़ा प्रभु गी तुसां गी देना ऐ। में जेह्ड़ा गलाया, उसगी में फिरी गलांगी, जे तुस हल्ले प्रभु दी तरह गलाना कन्नै सोचना नेईं सिक्खी पाए, तां तुसां गी अपने जीवन च जित्त मिलने दी कोई बी उम्मीद नेईं रैंह्ग। कन्नै फिरी इक बारी में एह् गलांगी, कि'यां कि में चांह्दी आं कि कोई एह् गल्ल सुनने तो ना चुक्के। जे तुस हल्ले प्रभु दी तरह बोलना कन्नै सोचना नेईं सिक्खी सके, तां ओह् तुआकी अपने जीवन च जित्त मिलने दी कोई बी आशा नेईं रैंह्ग, है ना? आमीन। कन्नै इत्थै लोकां दा इक होर खास समूह ऐ, जिंदे आस्तै मिगी एह् गल्ल फिरी गलानी होंग, कन्नै ओह् हन साढ़े अनोखे टीवी श्रोता। ते तुसां गी हल्ले तो ही प्रभु दी तरह कि'यां सोचिए, कन्नै प्रभु दी तरह कि'यां सोचिए, कन्नै प्रभु दी तरह कि'यां गलाइए, इसदे बगैर अपना जीवन सिद्धा करन दी तुआकी कोई उम्मीद निं ऐ। इसदे आस्तै जरा जेही मेहनत चाहिदी ऐ। आमीन। तुं'दे गी जरा कम्म करना होंग, पर इस कन्नै तुआकी यकीनन फायदा होंग, कन्नै इसदा फल एहो जेहा होंग कि तुआकी बेहतर नतीजा प्राप्त होंग। पर एह् इक रात च निं होई सकदा। पर जिल्ले तक तुसां तरक्की करदे रैंह्ग, तां तक तुसां च छोटे-छोटे बदलाव आंदे रैंह्ग, कन्नै तुं'दा जीवन बदली जांग। तुं'दे आस्तै प्रभु दी खास योजना ऐ, पर तुं'दा मन नमां होना चाहिदा ऐ। हुन असां अपने अंदर दे पुराने बंदे गी छड़ी के नमां बंदा कि'यां बनगे, जिसदे बारे च बाइबल साकी दसदी ऐ? बाइबल दसदी ऐ कि जे कोई मसीह च ऐ, तां ओह् नमीं रचना ऐ। पुरानियां गल्लां गुजरी गेइयां हन, कन्नै ओह् सारियां नमियां होई गेइयां हन। असां पुराना बर्ताव सुट्टी के नमां पाई सकदे हन। आओ दिक्खो इफिसियो 4। एह् जानना किन्नी वधिया खबर ऐ कि तुसां गी कोई सोचने दी लोड़ निं ऐ जेह्ड़ा तुं'दे दमाग च आंदा ऐ। जिसलै तुसां प्रभु दा वचन जानदे ओ, कन्नै तुं'दे मन च ओह् विचार आंदे हन जेह्ड़े प्रभु दे वचन कन्नै सैह्मत निं हुंदे, तां तुस गलाओ, "नेईं, में एहो जेहा नेईं सोचगा।" कन्नै तुसां उस गलत विचार गी स्हेई विचार च बदली देओ। असां सारेआं च एह् सोच हुंदी ऐ। कि असां होरां दे बारे च गलत सोचदे आं जां शंका रखदे आं। कि तुआकी कदें शक हुंदा ऐ? कोई बंदा तुं'दे नै कुछ गलत निं करदा, फिर बी तुं'दे मनै च एह् गल्ल ब्होई जंदी ऐ कि उस तों एही गलती होई ऐ। कन्नै जे मेरे मनै च कुसै तरीके दा शक आई जे, मिगी एह् पछताना चाहिदा ऐ कि एहो जेहा कुछ मेरे मनै च आया ऐ जिसगी मिगी बदली देना होंग। कुरिन्थियों 13 दे इस हिस्से कन्नै जेह्ड़ा गलांदा ऐ, प्यार हर बंदे गी अच्छाई च यकीन करदा ऐ। तां केई बारी मिगी बस एह् गलाना होंग कि प्यार हर बंदे दी अच्छाई दा हमेशा यकीन करदा ऐ। में बी अच्छाई च यकीन करंग। एहो जेहा करदे ही अक्सर शैतान कन्नै साढ़ी लड़ाई हुंदी ऐ, कन्नै में लड़ाई दे सारे हथियार जेह्ड़े हन, ओह् शरीरक निं हन। ओह् प्रभु च एहो जेह् बलवान हन कि ओह् सारे मजबूत किले गिराई देंगे, कन्नै ओह् सारी कल्पनावां गी, कन्नै विचारां गी, कन्नै सिद्धांतां गी, कन्नै हर इक उच्ची कन्नै विशाल चीज गी जेह्ड़ी अप्पू गी प्रभु दे वचन दे सच्चे ज्ञान तो उच्चा उठांदी ऐ, उसगी गिरांगे। कन्नै 2 कुरिन्थियो 10:4-5, शैतान तुसां दे मनै कन्नै युद्ध करना चांह्दा ऐ। तुं'दे हर तनाव दा ओही इक्को स्रोत ऐ। जिसलै कि तुसां हार मन्नना चांह्दे ओ, तां अपने मनै ते पुच्छो कि तुसां केह् सोचे करदे ओ, कन्नै तुसां जानी पांगे कि तुसां दे हार मन्नने दा कारण केह् ऐ। इफिसियो 4:22, कि तुस पिछले चाल चलन दे पुराने मनुक्खी तत्व गी, जेह्ड़ा भरमाने आह्ली इच्छावां दे मताबक भ्रष्ट होना जंदा ऐ, उसगी उतारी देओ। इसदा मतलब ऐ अपने पुराने जीवन गी, जेह्ड़ा शरीर दी इच्छावां कन्नै, दुनियावी लालसा कन्नै भरेआ हा, उसी उतारी देओ। इसगी सरल तरीके कन्नै दिक्खो तां पौलुस इफिसियो तो गलाए दा ऐ कि ओह् मसीह गी जानने तो पैह्लां जेहो जेहा बर्ताव करदे हे, ओहो जेहा नेईं करिए। इत्थै किन्ने मनदे हन कि मसीह गी अपनाने दे बाद साढ़ा सुभाऽ बदलना चाहिदा ऐ, कन्नै अपने मनै दे रूहानी सुभाऽ च नमें बनदे जाओ। एह् रोज़ दी गल्ल ऐ। रोजाना तुसां गी अपने विचारां पर गौर करना होग। उसदे आस्तै प्रार्थना करो, "प्रभु, अपनी रूह दे जरिए मिगी चकन्ना करो।" जिसलै बी में एहो जेहा कोई विचार करदी आं जेह्ड़ा वचन दे खलाफ ऐ, सुच्ची रूह मिगी चकन्ना करो। जिसलै में बदबूदार सोचदी आं, कन्नै अपने मन दे रूहानी सुभाव च नमें बनदे जाओ। आपूं च नमां रूहानी कन्नै मानसिक सुझाव लेई लो। वचन 24, कन्नै नमें मनुष्यत्व गी पाई लो, जेह्ड़ा प्रभु दे मताबक सच्च दी धार्मिकता कन्नै प्रभु दी सुच्चता च रचेआ गेआ ऐ। हुन में दिक्खना चाह्न्नी आं वचन 23 गी, जेह्ड़ा वचन 22 कन्नै 24 दे बिच इक पुल जि'यां ऐ। ओह् जित्थै इ'यां गलांदा ऐ कि पिछले चाल चलन दे पुराने मनुष्यत्व गी, जेह्ड़ा भरमाने आह्ली इच्छावां दे मताबक भ्रष्ट हुंदा जंदा ऐ, उतारी देओ। पर एह् नामुमकिन ऐ जे असां विच आह्ला वचन निं समझगे, कि'यां के विच आह्ला वचन गलांदा ऐ, कन्नै इस तरह एह् बदलाव आंग, तुस जित्थै ओ उत्थै जांग, जित्थै तुसां गी होना चाहिदा ऐ। अपने मन गी लगातार कन्नै रोजाना नमें सुभाव दी आदत पाई के, कन्नै प्रभु दी तरह सोचना शुरू करी के, कोई तुसां दे विचारां गी तुसां दे अलावा कंट्रोल निं करी सकदा। कन्नै अज्ज में तुसां गी जेह्ड़ा सखाए करदी आं, उसगी समझने दे बाद शैतान बी कुछ निं करी पांग। तुसां एह् उम्मीद ना रक्खो कि प्रार्थना करने दे बाद प्रभु तुसां दे विचार संभालगे। साढ़े आस्तै वचन च निर्देश हन, अपने मन गी नमां करो, गलत विचारां गी हटाई के उं'दी जगह खरे विचार लेई लैओ। असां सोचदे आं कि जेह्ड़ा कुछ अस सोचदे आं, ओह् अस कन्नै जुड़े दा ऐ, पर एह् जानी लेओ कि जेह्ड़ा कुछ तुस सोचेओ, ओही तुसां दे मुंहै तो निकलंग, कन्नै आखर च उसदे मताबक तुस कम्म करंग। कन्नै इस आस्तै बाइबल गलांदी ऐ, कुसै जनानी दी तरफ कामुक नजर कन्नै दिक्खना उसदे कन्नै व्यभिचार करने दे बराबर ही घिनौना पाप ऐ। एह् तुसां गी व्यभिचार दी तरह ही प्रभावत करदा ऐ। कुसै कन्नै नफरत करना, बाइबल गलांदी ऐ, उन्हां गी जान तो मार देने दे बराबर ही ऐ। साढ़े विचार समर्थी हन, कन्नै साकी एह् एहसास होना चाहिदा ऐ कि ओह् साढ़े अंदर हन। इस आस्तै एह् निं सोचो कि कोई उं'दे बारे च निं जानदा, पर प्रभु जानदे हन कि तुस केह् सोचे करदे ओ। जरा सोचो, बाइबल गलांदी ऐ कि प्रभु साढ़ा ओह् हर अक्खर जानदे हन जेह्ड़ा असां गलाया निं ऐ, कन्नै ओह् साढ़ा हर विचार जानदे हन जेह्ड़े अग्गें साढ़े मन च आंग कन्नै आने आह्ले हन। साढ़े मनै च छुपे तरीके कन्नै कुछ चले करदा ऐ, इसदा मतलब एह् निं ऐ कि प्रभु इसदे बारे च कुछ निं जानदे। जां इसदे आस्तै साकी प्रभु गी कुसै तरह दा कोई हिसाब निं देना पौंदा। एह् एहो जेहा सोचना लोकां दी बेवकूफी ऐ कि ओह् कुतै बी बेही के अश्लील चीजां दिक्खी सकदे हन, कन्नै फिर बी उन्हां पर असर निं होंग। कन्नै अज्ज एह् सब तो बड्डी दुनिया दी विशाल समस्या ऐ। कन्नै एहो जेहा होंदे होए बी दुनिया गलांदी ऐ, "उस च कोई बुराई निं ऐ, में कुछ निं करे करदा हां, में तां बस दिक्खे करदा हां।" कन्नै एहो जेहा बस अविश्वासी लोक निं करदे, एह् तां सब जगह ऐ। बेहतर होंग कि तुसां एह् सिक्खी लो कि अपने कंप्यूटर कन्नै टीवी पर केह् निं दिक्खना ऐ। तुसां एह् बी सिक्खी लेओ कि अपने घरै च आने आह्ली कताब च कुसै फोटो गी घूरी के निं दिक्खना ऐ, कि'यां कि सच गलानी आं, शैतान इसदे बड्डे-बड्डे खुराक पलाई दिंदा ऐ। तुसां एह् बी सिक्खी लेओ कि अपने घर च अपने आने आह्ली कताब च कुसै फोटो गी घूरी के निं दिक्खना ऐ, कि'यां कि सच गलानी आं, शैतान इसदे बी बहुत बड्डे-बड्डे खुराक पलाई दिंदा ऐ। आमीन। प्रभु दे वचनें पर अध्ययन करने कन्नै ही मनै दा नमांकरण होआ होंदा ऐ। मिगी तुआकी इक क्हानी दस्सनी ऐ, जेह्ड़ी मिगी पिछले साल दस्सनी ही। प्रभु दे इक काफी मशहूर प्रचारक, जे में तुआकी उं'दा नांऽ दस्सी देआं, तां इसदी आशंका एह् ऐ कि तुस उं'दी इक कताब अपने आस्तै खरीदी लैंग। उं'दी प्रसिद्धि एहो जेही ऐ, कन्नै केई-केई सालां तक उं'दे जीवन च इक गंभीर परेशानी ही, जेह्दे बारे च बस ओह् कन्नै उं'दी बीवी जानदे हे, कन्नै शायद ओह् लोक जानदे हे जेह्ड़े उन्हां ने मशवरा लीता हा। कन्नै उन्हां मेरे कन्नै टीवी प्रोग्राम पर एह् गल्ल दस्सी, कि'यां कि ओह् होर लोकां दी मदद करना चांह्दे हे। ओह् आखने लगे, "मेरे जीवन च काम भावना दा छुपेआ होआ पाप हा। मेरी एह् परेशानी जवानी तो ही।" उन्हां गलाया, "खासकर जिसलै में सोह्नी जनानी दिखदा हा, तां मेरा मन उन्हां जगह च डोलने लगदा जित्थै उसगी बिल्कुल निं जाना चाहिदा।" उन्हां गलाया, "प्रभु दा बंदा कन्नै उं'दा दास होने दे नाते में इस कदर कायल हो कि ओह् अप्पू गी पापी मनदा हा। में काफी प्रार्थना कीती, कन्नै में एह् गल्ल अपनी बीवी ने दस्सी, कि'यां कि में निं चांह्दा हा कि साढ़े बिच कोई पर्दा होए। उन्नी बी प्रार्थना कीती। में एह् गल्ल कुछ लोकां कन्नै दस्सी, कैंह् कि मिगी स्हेई मशवरा मिली सकै। पर मेरी समस्या इ'यां ई बनी रेही। ओह् गलांदे हन, "में स्विमिंग पूल जाने तो बी कतराने लग्गेआ। में निं चांह्दा हा कि में कुसै जनानी गी स्विमिंग सूट च दिक्खां, कि'यां कि एहो जेहा होंदे ई मिगी केह् होंग, मिगी मलूम था।" उं'दे जीवन दे इस भयानक पाप दे कारण उं'दे जीवन च प्रॉब्लम होई, कन्नै फिरी इक्को गल्ल समझने लग्गे, प्रभु दे वचन पर मनन करने कन्नै उन्हां गी जित्त मिलने लग्गी। हुन एह् बी सुनी लियो, ओह् प्रभु दा वचन अपनी इस समस्या पर लागू निं करदे हे। पर उन्हां गी एहसास होआ कि प्रभु उन्हां गी कुछ वचनां पर अध्ययन करने दा दायित्व दित्ता ऐ। ओह् महान शास्त्र दे कुछ खास वचन हे, जिन्हां गी उन्हां गी याद करना हा, कन्नै उन्हां पर लगातार कन्नै बार-बार कन्नै लगातार तां तक मनन करना हा, जिसले तक ओह् उं'दा इक हिस्सा ना बनी जाए। तां चाहे कारण कुछ बी होए, मिगी यकीन ऐ कि प्रभु उं'दी प्रार्थनावां दा उन्हां गी जवाब देआ दे हे, पर ओह् एह् जानदे निं हे। वचनां दा पैह्ला समूह जेह्ड़ा उन्हां अपने मनन आस्तै चुनेआ हा, ओह् गलतियों 5:13-14। हे भ्राओ, तुस अजाद होने आस्तै बुलाए गे ओ, पर एहो जेहा निं होए, एह् अजादी शरीरिक कम्मां आस्तै ब्हान्ना बने। प्रीत कन्नै इक दूजे दे सेवक बनो, प्यार कन्नै इक दूजे दे दास बनो, कि'यां कि सारी व्यवस्थावां इस इक गल्ल च पूरी होई जंदियां हन, तू अपने पड़ोसी कन्नै अपनी तरह प्रीत रख। इस पर ओह् हफ्तों तक मनन करे करदे हे। तू अपने पड़ोसी कन्नै एकदम अपनी तरह कन्नै प्रीत रख। मनन करने दा मतलब ऐ कि कुसै गल्ल पर बार-बार विचार करना, कन्नै हौले जेही आवाज च उसगी लगातार बुदबुदाना जां उच्ची आवाज च उसगी गलाना। मेरे जीवन च बी मिगी शर्मसार होने दी समस्या ही, कि'यां कि बचपन च मेरा शोशन होआ हा, कन्नै में हमेशा अप्पू गी ही दोशी मनदी ही। मेरे मन च एह् पाप दा बोध हा। शतान मिगी यकीन दिलाई दित्ता हा कि मेरे प्यो मेरा शोशन कीता, कि'यां कि में ही गलत ही। कन्नै एही रिकार्ड मेरे दमाग च सालां तक बजे दा हा। मेरे अंदर केह् गलत हा? मेरे अंदर केह् गलत हा? मेरे अंदर केह् गलत हा? खैर, जिसलै मिगी प्रभु दे वचन कन्नै धार्मिकता दे बारे च सिक्खने आस्तै मिलेआ, तां मेरे दमाग च ज्ञान दी जरा जेही रोशनी चमकी। घट्ट तो घट्ट मसीह दे खून दे जरिए प्रभु कन्नै मेरा रिश्ता होई गेआ। पुराना मनुक्ख मरी चुकेआ हा, कन्नै मेरे प्यो जेह्ड़ा कीता हा, उसदे आस्तै में जिम्मेदार निं ही। कोई कारण निं हा कि में शर्मिंदा होई के अप्पू गी दोश देआं। मेरे मन च मिगी एह् मलूम हा, पर भावनावां निं मनदी ही। दिक्खो, जेह्ड़ा बी तुस जानदे ओ, तुं'दी भावनावां पर सवार होंग, पर एह् निं सोचो कि तुस इक बारी वचन पढ़ेआ ऐ कन्नै उसदे कन्नै सैह्मत बी ओ, तां तुं'दी ओह् भावनावां हून चली जांग। इस आस्तै जिसलै तुस सनेहा सुनदे ओ अपने दुश्मनां गी माफ करन दे बारे च, तां तुसां उं'दे आस्तै भरोसे कन्नै प्रार्थना करदे ओ, पर फिरी बी उन्हां गी देख के तुसां उन्हां गी कच्चा चबाना चांह्दे ओ, तुआकी कोई फर्क निं पौंदा। तुसां पर तां तुं'दी भावनावां हावी होंदियां न। अस भावनावां पर ज्यादा ही निर्भर होई के उन्हां गी नमन करदे आं, पर साकी प्रभु दे वचन गी नमन करना चाहिदा ऐ। गलत मसूस होई के बी स्हेई करो। चलो, हुन तुआकी माफ करने आस्तै मिगी तुसां गी माफ करने जि'यां निं लगना चाहिदा ऐ। मन च दोश भावना दा होना शतान दा कम्म हुंदा ऐ, कन्नै ओह् बेहद झूठा ऐ। कन्नै सच्च एह् ऐ कि में मसीह दे खून दे जरिए प्रभु कन्नै अपना रिश्ता सुधारेआ ऐ। कन्नै जिसलै बी में कोई गलती करदी आं, सच्चे मनै तो पश्चाताप करियै जिसलै में उस तो मन हटांदी आं, तां मेरे पापां दी माफी हुंदी ऐ। कन्नै बाइबल गलांदी ऐ कि पूरब कन्नै पश्चिम जिन्नी दूर हन, उन्नी दूर प्रभु साढ़े पाप असां कन्नै लेई जंदे हन। तां तुसां शतान गी आखो, "मिगी कहो, किहो जेहा लगदा ऐ?" इसकी मिगी परवाह निं ऐ कि अज्ज इत्थै कोई नींद तो जागी गेआ ऐ। साकी किहो जेहा लगदा ऐ, अस इसी च ही खोई जंदे हन। गलाओ, "मिगी परवाह निं कि किहो जेहा लग्गे करदा ऐ। सच्च एह् ऐ कि में जानदी आं।" खैर, मिगी बी उच्ची आवाज च एह् कबूलना पेआ, कन्नै धार्मिकता दे बारे च अध्ययन करना पेआ। शायद 8 लंबे साल्लां तक। कन्नै तां ओह् इत्थै तो इत्थै आई गेआ। हुन एहो जेहा मसूस निं हुंदा कि ओह् उत्थै तो इत्थै दूर तक ऐ, पर तुं'दी समस्या जिन्नी गैह्री होंग, उन्नी गैह्री जढ़ां होंग उस समस्या दी। कन्नै जे तुआकी प्रभु आस्तै कुछ करना ऐ, तां शतान अपनी बड्डी बंदूकां कड्ढी के तुसां गी रोकने दी हर इक मुमकिन कोशिश करंग। पर में बेहतर हुंदी गेई, कन्नै बेहतर, बेहतर, कन्नै होर बेहतर, कन्नै फिरी इकदम मेरे अंदर इक पूरा बदलाव आई गेआ। रोशनी चमकने लगी। में नोई रचना बनी गेई। ओह् पुराना मनुक्ख मरी गेआ, कन्नै उसगी मसीह कन्नै थल्ले जमीन च गाड़ेआ गेआ। कन्नै असां, आमीन। अस जलाए जांगे निं, बल्कि जलाए गए हन। पर में बेहतर होंदी गेई, बेहतर, बेहतर, बेहतर कन्नै बेहतर। मेरे अंदर इक पूरा बदलाव आई गेआ, रोशनी चमकनी लगी। में प्रभु च नोई रचना बनी गेई। ओह् पुराना मनुक्ख मरी गेआ कन्नै उसी मसीह कन्नै गड्डेआ गेआ। कन्नै असां जलाए जांगे निं, बल्कि जलाए गए हन नोई जिंदगी जीने आस्तै मसीह च। बिल्कुल इक नोई जिंदगी। चाहे मिगी किहो जेहा बी मसूस होए, असुरक्षित होंदे होए बी में आपूं गी सुरक्षित दिखांदी आं। मेरे च चाहे कॉन्फिडेंस दा जरा बी नांऽ ना होए, पर में कॉन्फिडेंस कन्नै पेश आंदी आं। दोश भावना होई के बी में धार्मिक दिखदी आं। में चांह्दी आं कि तुस इसी समझो। प्रभु, इसगी समझने आस्तै साकी आशीष देओ। तुसां ओह् निं ओ जेह्ड़ा तुस सोचदे ओ। तुसां ओह् ओ जेहो जेहा तुं'दा भरोसा ऐ, कन्नै भरोसा तुं'दी भावनावां गी प्रभावत करदा ऐ। भरोसे च पक्के रेहो, कन्नै झोके निं खाओ। अग्गें पिच्छें, अग्गें पिच्छें, अग्गें पिच्छें, अग्गें पिच्छें। अपनी भावनावां गी हवा ना देओ। तुस एह् गल्ल जानी लैओ कि ओह् काफी दगाबाज होंदियां न। तुस जानी निं सकदे कि ओह् अगले पल केह् करंग। सौंदे बेल्लै तुआकी खरा मसूस होई सकदा ऐ, पर अगले सवेरे तुसां गी लगगा कि तुस नखून चबाई के जागे करदे ओ, कन्नै तुसां समझ निं पांदे कि केह् होए करदा ऐ। आमीन। मेरी सहायक कुड़ियां चों इक कुड़ी पिछले हफ्ते आई के एह् गलाने लगी कि अज्ज मिगी कुसै गी चोट पजाने दा मन ऐ। में गलाया, "खैर, तां में इत्थै तो जाई दी आं, कि'यां कि मिगी ओह् बंदा निं बनना।" अगले दिन उ'न्नै गलाया, "मिगी निं पता कि कल केह् होआ ही, पर में अज्ज बिल्कुल स्हेई आं।" दिक्खो, एहो जेहा ही होंदा ऐ। असां च रूहानी परिपक्वता आने तो पैह्लां असां भावनावां दी सुनदे आं। जिसलै तुस कुसै गी चोट पजाना चांह्दे ओ, तां तुस चोट पजांदे ओ। कन्नै एह् सिलसिला चलदा रैंह्दा ऐ, चलदा रैंह्दा ऐ, चलदा रैंह्दा ऐ। पर जिसलै तुसां परिपक्व बनदे ओ, तां उन्ना ज्यादा मसूस करदे ओ कि तुस अपनी भावनावां दी निं सुननी ऐ। कुसै गल्ल पर मनन करन दा मतलब ऐ कि बार-बार ओह्दे बारे च सोचना। कन्नै बार-बार उसी दोहराना, कैंह् कि ओह् तुसां दे जीवन दी असलियत बने। तां ओह् मनन करे दा हा। गलतियों 5:13 आयत 14 पर सारी व्यवस्था इक ही गल्ल च पूरी होई जंदी ऐ। तू अपने पड़ोसी ने अपने समान प्रीत रख। ओह् अपने परिवार कन्नै नाती पोतां दे कन्नै छुट्टियां पर हे, कन्नै उं'दे नाती पोते स्विमिंग पूल जाना चांह्दे हे, पर उ'नां ने स्विमिंग पूल तो परहेज कर रखेआ हा। ओह् उत्थै जाना निं चांह्दे हे, पर फिर बी जबरदस्ती चले गए। कन्नै उत्थै इक सोह्नी कुड़ी अपनी प्यारी जेही छोटी छोटी पीले रंग दी बिकनी च आई। कन्नै ओह् इकदम सोचने लग्गे, कन्नै ओह् इकदम सोचने लग्गे, "ओ नेईं।" पर उ'नां गी बड़ी हैरानी होई, कि'यां कि उ'नां गी कुछ निं होआ हा, कि'यां कि ओह् इस वचन पर मनन करे करदे हे। उस कुड़ी गी दिक्खी के सब तो पैह्लां उं'दे मनै च जेह्ड़ी गल्ल आई, ओह् काम दी भावना इकदम निं ही। उ'नां गी लग्गेआ, केह् पता उस कुड़ी दे प्यो उस कन्नै स्हेई तरीके कन्नै प्यार करदे हन जां नेईं। केह् पता शायद इस आस्तै ओह् आपूं गी इस तरह कन्नै पेश करे करदी होंग, कि'यां कि उसगी लगदा होंग कि इस तरह कन्नै आपूं गी पेश करियै उसगी कुत्थै तो अपने आस्तै प्यार मिलंग। ओह् उसदे आस्तै प्रार्थना करने लग्गे। कन्नै उ'नां गी मसूस होआ कि उ'नां एह् जानेआ, एह् जानेआ, एह् जानेआ, कन्नै जानेआ, उं'दी एह् अजादी थी। वचन पर मनन करने दा नतीजा हा। हुन मिगी तुआकी कुछ दस्सना ऐ। केई लोकां दा मन कुसै बेकाबू जंगली डंगर आंगर हुंदा ऐ। तुसां इत्थै बौहे ओ, कन्नै इसदा मतलब एह् निं ऐ कि तुसां सवेरे इत्थै तक रैंह्ग। इत्थै आने दे बाद तुस अपने मनै च 25 जगह जाई के आए होंग, कन्नै अज्ज खासकर जिसलै साढ़े अग्गें केई फोटोज उभरी के आंदे हन, तां वचन पर मनन करना होर ज्यादा मुश्किल लगदा ऐ। इस आस्तै वचन दा अध्ययन करना इक एहो जेही कसरत ऐ जेह्ड़ी तुं'दे आस्तै काफी जरूरी ऐ। हून एह् छोटी जेही कताब जेह्ड़ी में तुआकी हमेशा दसदी आं, The Secret Power Speaking God's Word Out Loud, तुं'दे आस्तै काफी मददगार साबत होंग। कन्नै जेह्ड़े इस कताब गी स्हेई तरीके कन्नै इस्तेमाल करदे हन, ओह् एह् गलाई सकदे हन कि उस कताब कन्नै फर्स्ट पर्सन कन्फेशन दा हिस्सा, जिसगी श्रेणी दे मताबक बंडेआ गेआ ऐ। कन्नै एह् मन्नी लो कि तुं'दे जीवन च समस्या ऐ, कुसै तुं'दा दिल दुखाया ऐ, जिसगी भुलाने च तुसां गी मुश्किल होई करदी ऐ, तां ओह् हिस्सा पढ़ो जेह्ड़ा माफ करने कन्नै दुश्मन कन्नै प्यार करन दे बारे च ऐ। कन्नै तुसां उस हिस्से गी उच्ची अवाज च पढ़ो, कन्नै उच्ची अवाज च पढ़ो, कन्नै उच्ची, उच्ची, उच्ची अवाज। कन्नै शतान गी गलाओ, "में तां तक पढ़ग जिल्ले तक तू नसदा निं।" तां जे तुस आलसी मसीही ओ, तां अज्ज ही इस पर जित्त पाओ। जे तुस एहो जे बंदे ओ जेह्ड़ा हमेशा कुसै दी प्रार्थना च रैह्ना चांह्दा ऐ, क्योंकि ओह् तुं'दे आस्तै प्रार्थना करी सके, तां अज्ज तुसां इस पर जित्त पाओ। जे तुसां जित्त पाना चांह्दे ओ, तां तुआकी तोपना होंग कि केह् प्रभु दा वचन केह् गलांदा ऐ, कन्नै तुआकी प्रभु दी तरह सोचना होंग, कन्नै तुआकी ओह् गलाना सिक्खना होंग जेह्ड़ा प्रभु गलांदे हन, कन्नै करना होंग जेह्ड़ा ओह् गलांदे हन। आमीन। रोमियो 12:2 गलांदा ऐ, "इस दुनिया दी तरह ना बनो, बल्कि बदलदे जाओ।" कन्नै इसदा मतलब ऐ कि पूरी तरह दा बदलाव, मन कन्नै नौएं होई जाने कन्नै आया होया कि अनोखा वचन ऐ। जे तुस अपने मनै दा नौआंकरण नेईं कीता, तां तुआकी ओह् जीवन कदें नेईं मिलग जिसदे आस्तै यीशु अपनी जान दित्ती। पर प्रभु चांह्दे हन कि तुआकी एह् मिले, तां तुस इसगी जरूर दिक्खो। सारी जानकारी लिखी लो। इस सिक्खेआ दी कापी अपने आस्तै हुनी मंगाओ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।